गुरुर जेता, गुरुर रामराया, पारब्रह्म तस्मै श्री गुरुदेवाय नमः। बोलो सेवालाल महाराज की। प्यारे भाइयो, अत्यंत दुःख छ। दुखेर तो पारावार छेनी। ये दुखेर सागरेर माई हमारे चव्हाण उत्तम जमाई इंदुरो भगवान ओन झल्लेगो। आज ओर नामेरो गंगारो पूजन वे चुको। आज गंगा पूजन, सवार ओर नामेरो अन्नदान छ। तो विश्वेर मालकेन केरच, भगवान, तारे कन हमार माईती, हमारे आज चव्हाण उत्तम हमारे बिचेर माई छे, ई तमारे कन आयच, येर आत्मान त्रिकाल शांती द, ये कुटुंब परिवारेन दुःख सहन करेर शक्ती द, इंदुन धन धान्य ऐश्वर्य शक्ती बल द, सर्व कार्य सुयस्कार कर, हमारी बेटीन झांसी राणी बणा, ई ताकद द करताणी तोन आज ओर निमित्तेती भजनेर कार्यक्रम आत रे रकाडे मा आयच। आपणेन सेन मालम छ, मनक्या तरन जार पाया फक्त भजन छ। पिसाती रुपयाती वेवाळो कोनी। धन संपत्तीती एक दसेक हजार रुपया देदा, हानु बोलाला करन कतो वेवाळो छेनी, मनक्याच बोलणू लगिय। अन ताकद सारी वो कतरा हमारे 3000 नंगारार माई ताकद छ। वा, वा, हा, वा। सारी पावर ओर माई छ, हा। देव एर माई भरगोणो छ। वा, वा। करताणी, हा। तरन जायर पाया भगवानेरो नाम छ, अन उ नामे आज आपणे आंगणे समोर छ के आपण सेवेन आपण आये कसे सारू क उत्तमेन त्रिकाल शांती मळ। वा। उन सकुटुंब सपरिवारेन दुःख सहन करे शक्ती द करताणी आपण से आयचा। 16 सगा आत जमा वेगे, नायक कारभारी, तांडेर सरपंच पुढारी से हमारे हरिभक्त पारायण प्रेम सिंह जी महाराज, हमारे भिया भिक्खू महाराज, हमारे मुनीराम जी महाराज, बोलना के बरोबर बात के हो। आता भजन बोलेवणा फक्त पाचच घर र मागड्या भजने नाय जना। बडगान न होरकारो जोड लगा रे ते। आज 100 चिल्लर घर वेगे आता। म्हणजे कृपा भगवानेर छ। अन आता ये तांडेर नायकेर घणो मोटो आशीर्वाद छ। वेळे वेळे प हम नानक्याई विया, पण हमेन हरदे करन चालो, अन हम ओर सोबत चाले। आजे तोणी आता तमारे मुण्यांग आपण सलामत छा, एर सारू भगवानेर नामेर जय करा, कार्यक्रमेर सुरुवात करा। कौन कहते हैं भगवान आता नहीं? कोण कच भगवान आयेनी? बोल रेस कच हानु, हानु छेई। हा। भगवान आवच, पण आपणे तन मन धनेती ओन हकारणू लागच, जना आपणे कन आवच। आगड्या आगड्या आपण से माटी माटी मनक्या जय करा, पच याडी भेन जय करच। म्हणजे तमा हमज बोलेवाळच कोनी। अब तीन महाराज बोल दिने, उजी दी तीन एक लार बोलेवाळच। हा। हानु छेनी, सेर मुखेर माई उ नाम आयचे आहे, देवेरो नाम आयचे आहे, अन ओन बरोबर हमारे उत्तमेर आत्मान शांती मळ, हानु जरूर छ। करताणी आपण जोर के साथ जय करा, अन कार्यक्रम सुरुवात करा। बोलो सेवालाल महाराज की। जय। वाह। माटी मनक्या बोले। हा, मस्त बोल रे। हा, ओडीर भाग्यम रेगो। हा। कोना कधी खाली रगाडेर छेनी। धुरा कनेर एक दांडाई जरी रेगो, बोलच, बोलच। खेत पडीक पडच। बोलच। एर सारू, हा। शेती से। बोलो सेवालाल महाराज की। जय। वा, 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 वा। आपा गाजो। याडी, तम सुद्धा, तम काही कम छेनी। सामकी तम छो कल लार सतयुगेर माई सरस्वती विद्या देवाळ तमज, लक्ष्मी पिसा देवाळ तमज, जादा जर नकरा कीदे तो कंकाळी बनन मारेवाळ भी तमज। बोले नहीं। वो शक्ति तमार कन छ, एक बार जोर के साथ जय करा। बोलो सामकी माता की। तोन बलावू सगुणा मावलिया। आजो, आजो बापेरी मावलिया। अरे भाई। सेवालालेरी माया मामा। आपणे माई सगुणा मातारो भजन बोले शिवाय। वा, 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 वा। ई नंगारा दिणो सेवा भाया। हाव नी। ओर नाम ले शिवाय कोई भजनी आंग जाय सकेनी। जाय नी, जाय। मराठी कीर्तनेर माई आपणेन मालम छ। वा, वा। रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी। उंदुरो पेलो प्रथम छ। वा। अन हानू हमारे गोरमाटीर माई याडीरो नाम, बापूरो नाम, वा, ले शिवाय कार्येन आंग जाणू जा सकेनी करताणीन ओरे नामेरो आपण गजर किदे। वा। अन आंगेर कार्यक्रमेन सुरुवात छ। हमारे जाधव शंकर रे, शेखर। जाधव शेखर, हमार जमाई लोतोरिया तांडा, हमारे चव्हाण उत्तमेरो सेकंड जमाई। हा। वो सामती 50 रुपया दच। सेवालाल महाराज, जेतालाल महाराज ओर कार्येन सिद्धीन ले जाव करताणी भगवानेन प्रार्थना छ, आराधना छ। वा। का आज अत्यंत दुःख छ। हाव नी। चलेगो। हा, चलोगो, चलो। चलोगो, दिकारो कोनी। हा। फक्त फोटो प। फोटो दिकारो। 16 सगान बेटे छ। वा। याडी भेन बेटी छ। हावा। पण बापू दिकाय बोलरो कोनी। हा। ई दुःख छ, ई। दुःख। कारण का सज्जन हो, बेटा रोवा, पत्नी रोवा, रोवा गणगोत रे बिछुड़ा। वा, वा, वा। बिछड़ गयो दिन रात। हा। ये मंडपेमा, ये मळायेमा, मारो बाबू दिसायनी आज। वा, वा, वा। बेटी रोवा, जमाई रोवा, रोवा सगासण रे बिछुड़ा। बिछड़ गयो दिन रात। ये आंगणेमा, ये खुर्ची पर मारो बापू दिसायनी आज। पोती रोवा, पोता रोवा, रोवा नगरीर लोक रे बिछुड़ा। बिछड़ गयो दिन रात, ये वस्तीमा, ये तांडेमा, मारो बापू दिसायनी आज। चलेगो छोड़न। हाव। दिकायनी। दिकायनी, दिकायनी। संत केना के, वा, वा। मौत से कोई अदा बसर नहीं, 100 साल की गारंटी, मगर कल की खबर नहीं। वा, वा। सवार काई वेळो छ। छेनी, छेनी। मोट्यार मोट्यार चले जारे छ। हाव। दुःख वाटच। हा। अब हम आतो थोड़से डिस्कस हुओ मारो। हमारो जमाई जर काई उमर छे। छेनी। जाणो तो छ। हाव। पण ओर काई वेळ काळ छ। आणि आता असे तरुण चले गेच। हाव। कारण कच, कारण कच, बापू तारो राज हरदाय, हरदाय तारा बेटी घर, तारा पोती घर, हे पामण्यो कुण आय? वा भाई वा। बापू तारो राज हरदाय। तारो राज हरदाय। तारे बेटी घर, तारे पोती घर। तारे पोती घर पामणो कुण आय? हो। बापू तारो राज हरदाय, हरदाय। हाव नी। हवाल हमारे महाराज के दिने। वा, वा, वा। शाहू मनक्या। हा। खरोखर, अरे ओर तो राज मन घणोच हरदाव छ। अरे महिंद्रा गाडी लेतानी नऊ गाडी लेन, वा। हम महाराष्ट्र चंद्रपूर खोळार माई फेरन लायो। हाव। रामराव बापूर तारीख लिदे ते हम। अन ओर गाडी नऊ वेती। हा। अन वो गाडीर इनॉग्रेशन कोनी हुओ वेतो। अन वो ये खोळाम लेगो, ये आपणे तिमनगुडी तांडेर माई रामराव बापून लाये सारू। हाव नी। कर्नाटक माई जाणो पडो। हम जकोण वो कर्नाटकेर माई रेवू नायकेर एमएलए घर जान आये, वो भगवान काय काय किदो को वो तांडेर नायक कारभारी डाव इंदुनच मालम। अन बरोबर ये जंगलेर माई भगवान रामराव बापून सवार वरो जन्म छ 10 तारीखेन गुरु पौर्णिमान। अन ऊ बापू आपणे तांडेर माई आताणी आपण से भजनेर रूपेती वरो कार्य किदेचा, कारण ये भजनेर ऊपर, हाँ, ये भजनेर ऊपर हमारे चव्हाण उत्पेरो जमाई राठोड उद्दल ये 100 रुपया दच। भगवान सेवालाल महाराज, जेतालाल महाराज ओर इच्छा पूर्ण कर। करन कच, बापू तारो राज हरदाय, हरदाय, तारा बेटी घर, तारा पोती घर, पामणो कुण आय। तारा बेटी घर, तारे पोती घर, पामणो कुण आय। कुण आय रे? अब तार बेटीर घर पामणो कुण जाय जमाई? हवा। ई दुःख अत्यंत छ। करताणी कच, हे 12 दन वेगे मारे बापून जाना। वा भाई वा, भाई वा। कोनी आये वाळो अब होटो परन। तारे पोती पोतेन याद आय, याद आय, तारा बेटी घर, तारा पोती घर, पामणो कुण आय। बापू तारो राज हरदाय, बापू तारो राज हरदाय, तारे बेटी घर, तारे पोती घर, पामणो कुण आय। हो, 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 हो। करन कच, 12 दन वेगे। वा, वा। हानोज हमारे जाधव प्रकाश रेवाळ लोतोरिया तांडा, ये हमारे चव्हाण उत्तम जे येर आत्मान शांती मळणो करताणी वो 50 रुपया दच। हमार जमाई वच, म नाम लेरो छू भजनेर माई, जमाई रीस मत करो। करन केरच, भगवान ओर कार्य सिद्धीन ले जाव। 12 दन वेगे मारे बापून जान, कोनी आये वाळो अब होटो फरन। वा, वा। फक्त फोटो पर देखेर अधिकारो छ। हावा। वतराज कोनी, तार पोती पोतेन सेन याद आय, याद। आओ। करन कच, ए, वा भाई वा, भाई वा। वरपर हिंदू नगरी रे माई। वा, वा, वा। मारो बापू छेनी आज वसती रे माई। वा भाई वा, भाई वा, वा, वा। तारे आंगणेरी बाज ठाल दिखाय, दिखाय, तारा बेटी घर, तारा पोती घर, पामणो कुण आय। बापू तारो राज हरदाय, तारा बेटी घर, तारा पोती घर, पामणो कुण आय। हो, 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 हो। आज आपण से हिंडरेचा। हाव। कत कत गाम गोट जान आरेचा, आपण उत्तम जमाई आज दिकारो कोनी। हा, हा। ये वस्तीम दिकारो कोनी। हाव। आपणे केती बोलरो कोनी। कोनी। म्हणजे एक वणा चलेगो। चलेगो। दुबार आयेनी। जना महाराज के दिने, अनंत जन्माचे शेवटी मनुष्य जन्म होय जे पाठी, त्यापासून नाही पारखा। वा, वा। ई मनक्यारो जे जन्म छ, छ, छ। काई करेर छ, आबज करणो, आताच करणो, हीच कामी यावाळ, बाकी काई कामी आयेनी। वा, करन कच, पोती पोता रोव तार धारो धार। वा भाई वा, भाई वा। चलेगो नाना अब तुटगो आधार। बोल, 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 बोल। बापेरी आशा अब कोनी मळिया, कोनी मळिया तारे। घर, तार पोती घर, पामणो कुण आय। बापू तारो राज हरदाय। बापू तारो राज हरदाय। तारे बेटी घर, वा, वा। तारे पोती घर, पामणो कुण आय। हो, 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 हो। हा, चव्हाण जितेंद्र रेवाळो, हा, तुमलपाड, वो भाऊ सामती मारे भियारे, हा, भाईरे आत्मान त्रिकाल शांती मळणो, करन वो 50 रुपया दच। भगवान उंदुर कार्यन सिद्धीती ले जाव। करताणी कच, पोती पोत से लोक रोरे, वो दाड़े रोणेर काई पारावार छेई। छेनी, छेनी, छेनी। पण करा काई? हावा। आले देवाचे मना, तेथे कोणाचा चालेना। काय जाणो छ। जाणो छ। अनेक वणा रोयेर बी यात्रा छे याब। हावा। ये धरती बहान खुडगो, वोन जाणू लागच। जाणो छ। कतराई रोया तो होटो आयवाळ छे, होटो आयवाळ छे। कारण या भजने हा, जाधव रमेश सेठ फटलेजर रेवाळो चिमनगुडी, ये बापू सामती 50 रुपया मळाच। धन्यवाद, धन्यवाद। हमारे राठोड गोराम, हमारे उमला भ्यारो सुपुत्र, उंदूर सामती 20 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। कारण कच, सेर मूर्ती देखू तांडवाळेरी। वा भाई वा, भाई वा। पेन भाईरी वजी याडी बापूरी। वा भाई वा, भाई वा। मारे बापूरी मूर्ती कना दिखाय, कना दिखाय, तारा बेटी कर। तार पोती घर पामणो कुण आय। बापू तारो राज हलदाय। तार पोती घर पामणो कुण आय। हा, हो। सेर मूर्ती देखू तांडेवाळेरी, भेन भाईरी वजी याडी बापूरी। वा, वा। सेर मूर्ती दिकारीच। हाव। पण जमाई उत्तम दिकारो कोनी। कोनी, कोनी। आज 12 दन वेगे। वेगे, वेगे। अन तारो सूरत, तारो बोलणो कती छेनी। छेनी, छेनी। करतानी तान बार बार हमार सारी लोकून याद आवच, याद। आवच। हनुज हमारे चव्हाण उत्तम, हा, चव्हाण परशुराम मामाश्री, ये तांडेरो कारभारी आणि ये हमारे उत्तमेर आत्मान त्रिकाल शांती मळणो करतानी 50 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात करन कजो सज्जनो हो। तारे नामेरो बापू करू गुणगान। वा भाई वा, भाई वा। भाग्य दिवस घरे मुंड्यांग भजन। बोल, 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 बोल। बापू तारो गण हर जाय, हर जाय तारा। तार पोती घर पामणो कुण आय। तार बेटी घर, तारे पोती घर पामणो कुण आय। हो, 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 हो। जाधव प्रभास, लोतोरिया तांडा। हा, पोतो, हमारे उत्तम जमाईरो पोतो, ओर सामती 20 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। करतानी सज्जनो हो, मनक्या एक दन जाणो छ। जाणो छ। अन ई कनाई चुकेवाळो छेनी, पण छेनी, छेनी। भाग्यती आपणे घरे मुंड्यांग भजन वच। हाव। एर सारू नाम कीर्ती जगेर माई रे जावच। कारण केरच, तो पर पगो मारो विश्वास ये मर्यामा, पगो मारो विश्वास ये। वा भाई वा, भाई वा। हर घडी करू तू तारो ध्यास ये मर्यामा, हर घडी करू तारो ध्यास निया। वा भाई वा, भाई वा। तो पर पगो मारो विश्वास ये मर्यामा। अरे, हर घडी करू तारो ध्यास। हर घडी करू अरदास ये मर्यामा। हर घडी करू अरदास। आहो। तो पर पको मारो विश्वास ये मर्यामा। वा। पको मारो विश्वास ये। आहा। हर घडी करू अरदास ये मर्यामा। वा। हर घडी करू अरदास ये। गोरमाटी याडी सांज प्रभाती तोन धोकतेस। हाव। आगड्या जर घर जर मांड्या हम फाडलो तुटलो तरी, हा, तारे नामेरो जय कराचा, तारे नामेरो कडाव प्रसाद भोग लगावाचा। वा, वा, आणि पछ घरेर माई गृह प्रवेश वच। हाव। एर सारू तारे शिवाय दुसरो कोई छेनी। छेनी। तू जग जननी जगेरी याडी, जगेरी याडी। वा भाई वा, भाई वा। तारे भरोसे ये समाजेरी गाडी, ये गोरूरी गाडी। वा भाई वा, भाई वा। तारे बिना चालेनी मारो श्वास ये मर्यामा। ओ मारो विश्वास। हर घडी करू तारो ध्यास ये मर्यामा। हर घडी करू यार। आहो। कारण ये भजनेर ऊपर रोहिदासेरो समधी। हा। रोहिदासेरो समधी पसपुला। पसपुला। ओर समधी 50 रुपया दच। आणि ई जो दिनो के चव्हाण उत्तमेर आत्मान त्रिकाल शांती मळ, भगवान ओर कार्य सिद्धीन ले जाव करन ओ 50 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। हनुज हमारे चव्हाण धर्मू मामा, हमारे जमाईरो काका, उंदूर सामती सुद्धा 50 रुपया दच। धन्यवाद, धन्यवाद। करन भगवान ओर कार्य सिद्धीन ले जाव करताणीन। प्यारे सज्जनो हो, देवी आपणे समाजेर माई धानू साधेन मेली। वा, वा। पत्राज कोनी। हावनी। सुरा साधेन मेली, सेवा भायान मेली। मेली, मेली। ऊ जी मेलेवाळ छ। हावा। आणि ऊज आपणेन निभायवाळो छ। वा, वा। करताणी टाइम वेगीनो छ। एक कडवार माई बोलना का। तूज दुर्गा, तूज चंडिका, तूज अंबिका। वा भाई, वा भाई, वा। डुकरी गाडी जेन आंग दका याडी, आंग दका। वा भाई, वा भाई, वा। तेरी मिटायेवाळी प्यासे मर्यामा। ओ मारो विश्वास। हर घडी करू तारो। प्यासे मर्यामा। हा, हा। ओ मारो विश्वास रे। आगाध महिमा जगेमा भारी, जगेमा भारी। वा भाई, वा भाई, वा। सुर गावे ताणी मज्जा, सुरेन मारी, पापीन मारी। बोल, बोल, बोल। पापीरी करेवाळी नासे मर। बाप मारो विश्वास। हर घडी करू तारो। प्यासे मर्यामा। हर घडी करू विश्वास रे। राठोड सानाबाई, हमारे चव्हाण उत्तमेर भेन, इंदूर सामती 51 रुपया दच क मार भाईर आत्मान त्रिकाल शांती मळ अन ओर कार्य सिद्धीती जाव, हनु करन केतो हुओ। हमार झिलकरी वाट देख देखन हनु रेगे। हम देर भजनेवाळ आचे चाकाचा, पण भगम खोडियारच हनु काई छेई। परबाती आवच। हा, देखा, परबाती। ठीक छ, ठीक छ। परबाती झपट मारी। आजो, आजो रे, हंजारी भजनेमे आजो। तारे नामेरो बापुरा आता वाजा। हाका मारा रूडी आणि रे। आयो, आयो, के गोरा सेवा। समाज तारी वाटे जो। हो, हो। धन्यवाद। आचो झिल दिने तरी हमेन कुविय हनु जना आपकाण पेणी कुविय हनुच करन उठो, मै भी आप कुविय, पण सेवा भाया निभाना को मोतीवाळो निभावच, आजेती कोनी लारती निभातो आरो तर मुण्यांग।